भगवान शिव महादेव जी रो विवाह री बात है, क्योंकि जतरा है कंकड़ वतरा है शंकर। महादेव जी भोळा, मनकों ने मन सावे जको महादेव जी नाम पर दिए, महादेव जी डोकरो कदी आगो नी लिए। पण भगत रा भाव होणा चाहिजे। नीमड़ा रे मांय बैठा नीमड़ेश्वर, आकड़ा रे मांय बैठा आकड़ेश्वर, पीपळा रे मांय बैठा पीपळेश्वर, वडला रे मांय बैठा वडलेश्वर। कदी सड़क री कोर माथे बैठा वे तो सड़केसर, तो कदी जागण जाणो वे, पिया ओछा पड़ता वे तो महादेव जी रो नाम पूछे कड़केसर। क्योंकि जतरा कंकड़ वतरा शंकर। पण उस मायापति महादेव रो जण टेम रा लिगन लिखियो, लिगन लिखिया रे बाद रे मांय वा पत्रिका ब्राह्मण रे माध्यम थी कैलाश रे मांय पहुंचाई। महादेव जी कहे तो विवाह 6.5 महीना पड़िया है। हेलो, थोड़ी वेट करो, इको कमरा को बोलो। महादेव जी विचार करियो रे, अज तो विवाह 6.5 महीना पड़िया है। डोकरो नशा वशा करीन पाछो माळा रे मांय बैठो। हमें 6 महीनों रे बाद भगवान शिव री पलक खुली और वा जो अपणे आसन करवा री गोदड़ी है थी, वण गोदड़ी रे हेठे भाळा के हाथ में पत्रिका आई। यानी वैशाख सुद तेरस ने बेपरो रा पत्रिका मळी ने होसको झरपटी वेळो है लगन। गोदली खावो तो महादेव जी रो। अबे विचार करियो, वण महादेव जी वण नौदिया ने केवण ने लागा रे, नौदिया, हाथों में थी पारब तो जई पी। अबे टेम माथे नी पहुंचिया तो बगाड़ो बेंदू पर कैलाश सेटी घणो है। क्योंकि नगर कोस 99 दूर है, नगर उजोणी गाम। कोस 99 दूर है, नगर उजोणी गाम, और हेमाचल घर जन्म लियो, गवर उसी को नाम। उणने परणीजवा वास्ते जाणो है। अब महादेव जी धाबा दीवार में विचार करियो, अब बढ़िया वण नौदिया ने हणगारियो, नौदिया रे माथे झूल नोके, अरे महादेव जी अळगा आवे ने बाड़ियो करे नौदिया ने भाळे। ए तो तू बराबर जसियो कोनी। नौदियो कह रे महादेव जी ने जसवा में हणगार में रिया हो तो बटे विवाह बीजे ज वेई, अबे पुड़े ज रहियो। अबे महादेव जी कह रे नौदिया, उज्जैन सेटी घणी है, कदी पहुंचो? महादेव जी, नौदियो कह रे थे, मैं माथे बहो तो खरी, हमार तो एक पलक में पहुंचाऊं। अब महादेव जी नौदिया माथे बैठा, नौदियो मो हाले रियो, दौड़े रियो, अपनी कोशिश करे रियो। महादेव जी कह रे नौदिया, अणी साबू तू हावो सुखावी पो। तो नौदियो के कोई करो जो महादेव जी नौदिया ने के तू मां माथे बे। नौदिया ने उपाड़े घणी पलक रे मांय डोकरो है, उज्जैन में आवे, उज्जैन ने गोरवे आवे खड़ा हुआ। अबे महादेव जी रूप कीधोड़ो बिल्कुल एक पावलिया थाकोड़ा बणियोड़ा है। डोकरा रे पावली पावली देखीजे री है। भस्मी रमायोड़ा है, जटा पण खुली है, आर गळा रे मांय गोगो जी लटके रिया है। अण प्रकार थी दिगंबर रूप कीधोड़ो है। महादेव जी रे पावली पावली झीके री है, जणे अक्षरा रे मांय फोटो आयो वे ज्यूं। अबे महादेव जी है जको उण जगह रे माथे बढ़िया उज्जैन रे मांय मोटी मोटी जूनी छतरी बणियोड़ी है, बरजो बणियोड़ी है। महादेव जी उण बरज री मांय बैठा, बे पान धके दुकानदारी लगाई, गोंजा री पड़ीकी है, सलम है, साफी है, कैवेंडर सिगरेट रो पाकेट है, आपरी दुकानदारी लगावे, डोकरो सलम लगावे, माळा में बैठा, नौदियो पागती बैठो। अपणे गामों रे में आज भी प्रथा है कि जण टेम रा जोन आवे नी, ते वण वीदणी हाथ नी हो, वण वीद राजा ने पेला भाळवा जाए। हम तो फैशन के दौर में गारंटी की इच्छा नी करे। वे तो विवाह पेला 10 वगत तो परा भाळे, पछे आगे दिन कोई भाळना। पेला वो सिस्टम तो। हमें वे पोंच हात एक पार्वता जी री सखिया महादेव जी ने भाळवा आई के डोकरो तो माळा रे में बैठो न थाकोड़ो शरीर है, पावली पावली झीके न माथे हाप पल्लोटिया फरे रिया है। महादेव जी उण पावणा ने बुलावे, ओ बहनों जी, बहनों जी कीधा, बाकी बहनों जी तो गनारी तो कोनी। तो वे पार्वता जी री सखिया सती पार्वता और मां मैणावती रे धके कण प्रकार री पार्वती शंकर भगवान रा वखाण करे। लाल नेत्र गोरा बदन और ये भस्मी रमावती अंग। ऐ शिव जी तेरी जटा मायने बह रही से गंग। बह रही से गंग संग भूतन का टोला। ऐ पार्वता के पीव। भंग रा गोळा, ए पिए नित भंग रा गोळा, ए पिए नित भंग रा गोळा। ओ अबे वण महादेव जी जो स्वरूप कीधोड़ो है, उणरो वखाण मां मैणावती और सती पार्वता जी रे आगे करे। सखियां केवण ने लागी, ए शिव भोळो परणवा आवियो, हर बोलो लाल जियो। ए महादेव जी परणवा आविया, हर बोलो नाथ जी। ए शिव भोळो परणवा आविया, हर बोलो नाथ जी। ए म्हारी अमियो घणी फूटरी, हर बोलो नाथ जी। ए म्हारी अमियो घणी रे फूटरी, हर बोलो नाथ जी। ए ओ तो बाबो कोमण गाळो रे, हर बोलो नाथ जी। जियो भाई। और अबे वणों ने केवे के महादेव जी रो गीत बणिया जको देख लो, कण प्रकार रो डोकरा रो श्रृंगार है। ऐ माता में वडलो रोपियो, हर बोलो नाथ जी। हरि माथा में वडलो रोपियो, हर बोलो नाथ जी। ए वो तो कण रे बदले रोपियो, हर बोलो नाथ जी। ए तुर्रा रे बदले रोपियो, हर बोलो नाथ जी। ए तुर्रा रे बदले रोपियो, हर बोलो नाथ जी। ए म्हारी अमियो घणी रे फूटरी, हर बोलो नाथ जी। ए ओ तो बाबो कोमण गाळो, हर बोलो नाथ जी। ए शिव भोळो परणवा हालिया, हर बोलो नाथ जी। कड़ियो रे अजगर बांधियो, हर बोलो नाथ जी। कड़ियो रे अजगर बांधियो, हर बोलो नाथ जी। ए वो तो कण रे बदले बांधियो, हर बोलो नाथ जी। ए पड़ला रे बदले बांधियो, हर बोलो नाथ जी। ए पड़ला रे बदले बांधियो, हर बोलो नाथ जी। ए महादेव जी परणवा हालिया, हर बोलो नाथ जी। ए भोलेनाथ परणवा हालिया, हर बोलो नाथ जी। ए विषु रो बागो पेरियो, हर बोलो नाथ जी। ए शिव भोळो परणवा आविया, हर बोलो नाथ जी। ए मारे देव परणवा आविया, हर बोलो नाथ जी। ए कोनों में कोन हळैया टेरिया, हर बोलो नाथ जी। ए गळा में गोगो जी पेरिया, हर बोलो नाथ जी। ए वे तो फुलड़ो बदले, ए वे तो हार बदले पेरिया, हर बोलो नाथ जी। मारो शिव परणवा हालिया, हर बोलो नाथ जी। यो भाई। हे जठे नारद मुनि री बीनती, हर बोलो नाथ जी। हे नारद मुनि री बीनती, हर बोलो नाथ जी। हे मोरो बेड़ो पार लगावजो, हर बोलो नाथ जी। शिव भोळो परणवा हालिया, हर बोलो नाथ जी। शंकर भगवान की, बोलो श्री पीर सिंह जी दाता की जय हो।